नाज़रीन, कराची प्रेस क्लब वारो में भी ख़ासि मिरास में शिकार शागिर्दानी फ़हमिदा लगारी जे वाक़े ख़िलाफ़ एहतजाज मुज़ाहिरो कयो वियो। एहतजाज सिविल सोसाइटी ॿियनि मकतबी फ़िक्र सां तालुक़ रखंदड़ माण्हुनि एहतजाज में शिरकत कई। इन हवाले सां रिपोर्ट करे रहियो आहे जानी ज़ुमरो। प्रेस क्लब में मौजूद आहियूं जिते फ़हमिदा लिगारी जे जेको क़ातिलनि जी गिरफ़्तारी लाइ प्रेस क्लब ॿाहिरां एहतजाजी मुज़ाहिरो कयो पियो वञे। प्रेस क्लब में असां सां गॾु मौजूदु आहे उनजो वालिद, उनजी अमर ऐं उनजी भेण। उन सां ॻाल्हि ॿोल कयूं था त उनजो छा चवणु आहे। अफ़सोसनाक वाक़ियो आहे, मुंहिंजी नंढड़ी वई हली, पर इन लाइ असां जदोजहद करूं पिया त जेके ॿियूं बि असांजूं पढ़नि पियूं वीचारियूं, उहे बि असांजी नंढड़ियूं आहिनि। त इन जो सुभाणे असांखे डिग्री अलाह न करे को डिग्री जे बदिले असांखे घर में लाश अचे, त असां उन्हनि लाइ जदोजहद पिया कयूं त ॿियूं ॼाणियूं असांजूं उन बची वञनि, उहो डिग्री वठी। बिल्कुलु जेको हिन वक़्तु उनजे सां अमर बि मौजूदु आहे, उन सां ॻाल्हि कंदासीं। मूंखे उमेद आहे अलाह ते पंहिंजे त तव्हां जहिड़ा भाइर भेणियूं मूंसां गॾु हूंदो त अलाह मुंहिंजो इंसाफ़ लाज़मी कंदो। बिल्कुलु जेको उनजी जेको उनजी भेण बि असां गॾु मौजूदु आहे, उन सां बि ॻाल्हि ॿोल कयूं था। एतिरी कोन ॿुधाईंदी, हल्की फुल्की ॻाल्हि ॿुधाईंदी हुई जिन ते ऐं अमल बि कयो। मुंहिंजो बाबा वियो बि आहे उते यूनिवर्सिटी ते, बट कुझु नज़रअंदाज़, सभु कुझु ॻाल्हि नज़रअंदाज़ थी वई, कुझु कयो कोन। ठीकु है। ऐं ॾूजा ही के प्रिंसिपल हा नज़रअंदाज़ कयो। ऐं फ़हमिदा मूंखे असांखे ॿुधाईंदे कि जो वधीक वधीक हरास उनखे जो कयो वियो आहे क्रूजा वारे ॾींहुं, हू ॻाल्हि असांखे हू कई कोन। घर में अहिड़ी ॻाल्हियूं कंदी हुई त ही वाक़िया मूंसां कनि था पिया हिरास। हा, हल्का फुल्का कंदा हुआ, फुल कोन कंदा हुआ। तव्हां शिकायतूं? हा, ऐं शिकायत करवाई आहे न। बिल्कुलु जेको तव्हां ॻाल्हियूं ॿुधियूं, उनजो चवणो हुयो त जेका असांजी जेका नंढड़ी आहे उनजे खून सां इंसाफ़ कयो वञे, जेका जैट जोड़ी वई आहे उहा जेको आहे असांजे जेको आहे नंढड़ी सां इंसाफ़ कंदी।